एम छोटे छोटे रहचकम, आ बिजू दूसरा पद्दा ख़द्दी एरा चइल का लक्कम, होले ओना मोख़र की बरा लक्कम, तो एम सोतरा मना का लक्कम। एमन आयोगर जुब्बिन होसरा मा चिआ लगियर, एम बाहरी बरा लक्कम, एमा गे बाहरी डेरा चिआ लगियर। तो अन्ने अन्ने नम्है पूर्वजेर नन्ते बरचर, और अक्कुन नम होरमर मोधरा लक्कर रअदत। तो नमा गे अपन संस्कृति, रीति रिवाज नमा गे मल्ला अम्बना और मल्ला मोधरना। अक्कुन सुगरा ददस बाचस। मन्ने ऑक्सीजन चिई और पुना किचरी अपन पच्चा किचरिन अम्बर की और पुना किचरी कोरी। तो इन्ना नमा गे ई मन्ने गही पूजा ननर की इन्ना बहुत सुख और शांति ख़क्खरई। ई चाला टोंका नू बरअर की नमा मन्ने गही मूली नू नमा अम्म तुन्ददत और नमा गे इन्ना सुख और शांति ख़क्खरई। इन्ना एरा मन्ने एकासे पुना अतख़त ख़ोरिया और हरा भरा दवले एथरा लगी। तो जब तक नमा चाला टोंका नू बरअर की अपन दुखन और तकलीफन मल तेंगोत, औंदा गूटी नम्है दुखन तकलीफन चाला और धर्मेस एकासे होर। इन्ना एरा एन अपन समाजन अम्बर की एड़ो बेड़ो मंजका रहचकन और एका बिजू एम ईसाई समाज नू रहचकन और गिरजा काला लक्कन और गिरजा कालर की जब गिरजा नू कोरआ लक्कन और आ बिजू जब बिनती प्रार्थना मना लगिया तो बहुत मन लगाए के आर बिनती प्रार्थना नना लगिया। तब आर गही जियन ता दुख और तकलीफ होरमी भोंगा लगिया। तो नमा गे सोचना की जरूरत रई, नमा गे जब तक चाला टोंका मा बरओत और नम्है दुखन और तकलीफन मा तेंगोत, तो नम्है चाला अयो धर्मेस एकासे होर, अपने से आद मल नोड़ो। नमा गे अम्म ओनका रई तो लग्गी तो नमा कूबी हेद्दे कादत। जब कीड़ा लग्गी तो नमा कार्टून चलखार की मंडी होल्लर के ओन्दत। तो नमा गे इन्ना अख़ना की जरूरत रई, इन्ना सोचना की जरूरत रई। इन्ना एरा जब नम डॉक्टरस हेद्दे कादत तो नम्है जियन ता बीमारी तेंगदत, तब आस दवाई चिदत। तो अन्नेम नमा गे जब तक नम विश्वास ननर की ई चाला टोंका नू बरअर की अपन दुखन और तकलीफन नोड़आ गे मा बरओत और मा तेंगोत, औंदा गूटी चाला और धर्मेस गही महबन बल्लोत। तो नमा गे इन्ना सोचना गही जरूरत रई, इन्ना विश्वास नना, इन्ना भरोसा नना, इन्ना नन्ना समाज नू, नम्है समाज आदिवासी समाज ता आलर इन्ना भटकरआ लक्कर रअनर। इन्ना चेरो होरबरे एम 19 तारीख उल्ला पूर्णिया बिहार केरका रहचकम, तो ओन्टा एड़पा नू झंडा गड़ा केरकम। तो आ एड़पा नू ओन्टा ददस बाचस कि गुरजा मइय्याँ एम्है एड़पा नू एका टोल, एका पद्दा नू केरका रहचकम एम पूर्णिया नू, आ पद्दा ती कुछ 2 किलोमीटर गेच्छा नू रहचा आ पद्दा। तो एमन बाचस कि गुरजा मइय्याँ एम्है एड़पा नू झंडा गड़ोर चोर। तो झंडा आ पद्दा ता, एका पद्दा नू झंडा और प्रूफ संधिया रहचा, अइय्या ता दिम झंडा चाला नू अरगाचकन होचस और केरस। और जब आ ददस गही एड़पा नू एम झंडा गड़चकम, फिर बरआ लक्कम तो और दूसरा एड़पा नू ओन्टा बाबस भेंटारस। तो आसिन बाचस आस का झंडा मा गड़तोय ता। तो आस बाचस कि हाँ, ओन्दरका रअदन गड़तोन। तो आर गही एड़पा नू चाली नू एन्दरा रहचा। आर गही चाली नू रहचा तुलसी मन्ने और अइय्या त्रिशूल गड्डका रहचा और बजरंग बली गही झंडा और शिव भगवानस गही फोटो और नाग बाबा गही अइय्या कमार की अइय्या शिवलिंग नियर रहचा, अइय्या उइका रहचा। तो आ आयो बाचा कि मानते हैं, तो हम लोग सरना धर्म मानते हैं, हम लोग हिंदू धर्म को नहीं मानते हैं। तो अदिन हूँ एन तिंगकन, तो आ बाबस एन्देर बअदस कि मला, होले ते एन मा गड़ोन चाला झंडा, ईद पेसो की पटको चो, बअर की बअदस। तो आसिन बहुत समझावे का कोशिश नंजकम कि एरा, ईद नम्है, नमा आखिर जब नाम मुसलमान बनोत, अन्नु हूँ नाम ई धरती गही किय्या कालोत, नाम ईसाई बनोत, अन्नु हूँ ई धरती गही किय्या कालोत, नाम हिंदू बनोत, अन्नु हूँ ई धरती गही नाम किय्या कालोत। आखिर नीन एकअम धर्मन मनोय, लेकिन नमा गे ओन उल्ला, एन्दा उल्ला गही धर्मेस लिखार की तइका रअदस, औंदा उल्ला नू नमा गे कानम रई। तो नीन नन्ना धर्मन एन्देरगे मनदय, नमा गे ई चाला झंडन गड़ार की नीन नना की एदा, एरा, और नीन अजमा पहले, अदी ही बाद नू निंग्है मर्जी, निंगा गे इदिन मना तो को तो मनोय, मला तो नीन इदिन हूँ मनके। तो मला, चाला झंडन का मा गड़ोन, अगर चाला झंडन गड़ोन और चाला सेवा ननोन मला, तो ईद पेसो की पटको चो। बार बार बअदस, एकअम समझोय, अन्नु हूँ बस। तब एम लास्ट नू बाचकम, बाबा ठीक रई तब जय धर्म। निंग्है खुशी, निंगा गे एकासे लगी, अन्नेम नना। तो अन्ने लेखे नम्है समाज ता आलर भटकारका रअनर, अपन समाजन, अपन धर्मन अम्बर की नन्ना धर्मन इन्ना बहुत कुद्दम। कोई कोई कभी कोई एड़पा नू एमन एड़पा पूजा नना गे मेखनर, चाहे कोई दुकान पूजा नना गे मेखनर, बिनती भजन नना गे मेखनर, तो कादम। तो अइय्या एन्दरा रई, एमन तो सरना गे बिनती प्रार्थना नना गे मेखनर, लेकिन अइय्या लक्ष्मी और गणेश गे भी और कलश कमार के भी उइनर। तो नमा गे हुरमी चीजन मनो मनोत, नमा हिंदू धर्मन हूँ मनोत, नमा मंदिर हूँ कालोत, गिरजा हूँ कालोत, और नमा हुरमी अड्डा नू कालोत, तो नमा गे हक और अधिकार नाम नेओत, तो नमा गे एकासे ख़क्खरो, नमा गे नीम एरा, जब सिरा सीता डंडी रई, अइय्या टूड़का रई, कड़ी कड़ी नू नाम एरोत और सोचोत, तो एरा, अइय्या हुरमी कुछ ख़क्खरी, तो नमा गे नन्ना धर्मन मल्ला मन्ना, नमा गे सरना धर्मन मन्ना रई, नमा गे ई प्रकृति और ई सृष्टि और ई ताका, झाड़ी चेंप, इदिन नमा गे मन्दत और इत्तुम नमा गे हुरमी को सुख और शांति ख़क्खरी, तो नमा गे दूसरा धर्मन मन्ना मल्ला। तो इन्ना बहुत एड़पा नू अन्ने एरा ख़क्खरी, जब चाला फोटो उइनर गे अड्डा नू एन्दरा एथरी बजरंग बली गही फोटो और शिव भगवान गही फोटो उइनर। तो नमा गे हुरमिन मनोत तो नमा गे हक और अधिकार एकासे ख़क्खरो, इन्ना नमा सरना धर्म कोड गे नमा बंटवारा लग करादत, नमा ओन चोट मल और छोटे सा इन्ना निम्है मझी नू ख़द्दी डंडी पाड़दन, इन्ना नम्है मझी नू, इन्ना होरमिन मोधरते काला लगनर, तोकना डंडी रहचा, इन्ना ख़द्दी पैरी भेनसरिया तोका लगियर, नम्है पूर्वजेर आ तोकना डंडिन, नलनन तोकनन होरमिन नमा मोधरा काला लगदत। जब भिनसरिया मना